पे आवेला देखा भैया छठी माई के त्योहार हो। साल पे आवेला देखा भैया छठी माई के त्योहार हो। अनमोल हवे सबसे पवित्र, अनमोल हवे सबसे पवित्र छठी मैया के दुलार हो। साल पे आवेला देखा भैया बहंगिया बनावल जाला, कोसी भर के उठावल जाला, कोसी भर के उठावल जाला। बासे का बहंगिया बनावल जाला, कोसी भर के उठावल जाला। दौड़ा उठाई के मैया घाटे, दौड़ा उठाई के मैया घाटे पूरा जाला परिवार हो। साल पे आवेला देखा भैया भोरे में अर्घ दियावल जाला, सूरज मल के मनावल जाला, सूरज मल के मनावल जाला। भोरे में अर्घ दियावल जाला, सूरज मल के मनावल जाला। भक्तन के भिड़िया लागल बाटे, भक्तन के भिड़िया लागल बाटे छठी माई के दरबार हो। साल पे आवेला देखा भैया शुभम सथवा में जई है, अजय दीवाना साथे गीतिया सुनाई है, अजय दीवाना साथे गीतिया सुनाई है। सुमन शुभम सथवा में जई है, अजय दीवाना साथे गीतिया सुनाई है। कभो न आवे